सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया जी में अबले पिंडदानी के संख्या 6 लाख तक पहुंच गलक। मुख्यमंत्री नीतीश कुमार साफ कहलका कि फूलपुर से चुनाव लड़े के चर्चा में कोई दम न है। कांग्रेस के अध्यक्ष बनावल जा सका हथन अशोक गहलोत। उ अध्यक्ष पद के साथे राजस्थान के सीएम भी बनल रह चाहतन। न्यायाधीश सभे के सेवानिवृत्ति के उम्र बढ़ावल जा सका है। अभी ओखनी के सेवानिवृत्ति के उम्र 65 बच्चर है। स्पाइस जेट के 80 गो पायलट के बिना वेतन के छुट्टी पर भेज देवल गए। बिहार में जीविका के पहिल आटा फैक्ट्री सहरसा में खोलल गए। जगदानंद सिंह बनावल गेलन राजद प्रदेश अध्यक्ष। 32 बच्छर बाद कश्मीर घाटी में सिनेमा जुग के फिर से होए शुरुआत। मौसमी बीमारी के चलते अस्पताल सभे में रोजे बढ़ रहा है रोगी के संख्या। केंद्रीय मंत्री नारायण राणे के जुहू इलाका में स्थित बंगला के अवैध निर्माण गिरावल जाए। 10 लाख के लगावल गए है जुर्माना। पुल निर्माण के अभियंता के घर से करोड़ों के अवैध संपत्ति निगरानी जब्त कलक है। अभियंता के नाम अरविंद कुमार है। पटना एयरपोर्ट पर एमएलसी दिनेश सिंह से धरायल नगद 35 लाख रुपया कुछ रुपया आउ है जकर गिनती आज कल जाए। दिल्ली में एगो ट्रक 6 गो मजदूर के रौंद दिलक, जकरा में 4 मजदूर के मौका पर मौत हो गए तब 2 मजदूर हथ घायल। ईरान में हिजाब के खिलाफ हिंसक आंदोलन जारी है। यूक्रेन के कुछ शहर में करवावत रूस जनमत संग्रह। ब्राजील के एगो राजनीतिक कार्यक्रम के दौरान घर के दीवार गिरे से 9 आदमी के मौत हो गए तब 30 आदमी घायल हो गए। पाकिस्तान में फिर से हो सका है तख्ता पलट। पिंडदानी सभे गया जी में अपन पिता के याद में लगौलन पेड़ पौधा। मगध मेडिकल कॉलेज में 20 दिन बाद फिर से शुरू हो गए डायलिसिस। बौद्ध धर्म से प्रभावित होके यूएसए के छात्र 7 दिन लेल चीवर धारण कैलन। चोरी के घटना के विरोध में बंद रहल पंचानपुर बाजार। गया में पाइप लाइन से गैस सप्लाई के लेल बुकिंग शुरू हो गया। और अब कुछ खेल के समाचार। अब क्रिकेट खिलाड़ी बॉल में लार न लगा पौतन। पहल का T20 match में ऑस्ट्रेलिया भारत के दिलक पटकनी। कप्तान रोहित शर्मा T20 में सबला बेसी 172 छक्का लगावे वाला गुप्टिल के खेलन बराबरी। न्यूजीलैंड के मार्टिन गुप्टी रिकॉर्ड 7वां बेर खेलदन क्रिकेट विश्व कप। उत्तर प्रदेश में महिला कबड्डी खिलाड़ी सभे के खाना शौचालय में रख के खिलावल गए। सरकार कर रहा है कर जांच। और जहां तक मौसम के सवाल है, बिहार में अभी बारिश के दौर जारी रहत, ठंडका भी गिर सका है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।